तुम्ही खरोखर आम्ही बिचारा झाले
आता दारू पाय आता आपण
ऐकतात का?
शकता कितें हय तुझ्या आल्यार मेळटलेलो शेतांतलो आजो बापूय म्हजी आवय शेजारच्या गणितातली आंगणे आता आता माझा मधुकर हा दुकानात तिकडे उलट पावला लागलो पाया पडटा तुझ्या प्लीज एकदाच ताका हाड आता तिकडे कोण पण उलयतालो एकदाच माझ्या मधून घेऊन यो बाबा मधुकाका आयलो म्हाकाय जाय पण म्हाका माफ करा काय शक्य ना ते माफ कर चल शशिकला चल पाक पाक बघूया हडकूया तिच्या बळ्या बघाय बाबा ए साधा तुम्ही म्हाका उडो मारलो ए साधा तू आयला का सोडून तुका सोडून हांव कित्याक घेवंक शकतलो आनी हे तुका तू सायकल हाडपाक पेडलराक गेली ती हाडली तरी सायकल शशिकला हे किती उलयता तू ए साधा वो म्हाका कोणीच कित्याक भायर मारतालो शशिकांत ए ते भूत पळय रे शशिकला हे किती उलयता तू ए वो म्हाका शशिकाला कित्याक म्हणटा हा अरे आवाज नको ए म्हणजे आता चिंता सोपून काय केले सुरुवात झाल्या हो तू रॉबर घेऊन नाचत बाहेर आला कशे चल तर नाचया चल तुमका दिसता तर विचार करायचा शिकले जिथं मला हिताला बसलेला म्हणून विचार तुमच्या संस्कारात हे संस्कार घडले काय म्हणून विचार नाही शिकले इतकाला घडची काय म्हणून काका एक किती उलयता म्हाका कांयच याद ना खरेंच म्हाका कांयच याद ना ए पुताके तुझी हिंदो नाटक पुरी करता हे जर तुला मेंटल हॉस्पिटल पुढे आम्ही सगळे पिसे तर तू एकटी छाणे तुका मान्य कर तू तुझ्या घरात भुता येणार तू तुझ्या भुताकडे उलयणार गोळ्या माझे तुम्ही फुटाके ना हे तू मान्य करता तर खरं बतावं सोड तेवढ्या आधी आवड माझ्या बसून तू असताना बसून टाकत आता विचारा तुमच्या तुळे तिथले नाटक किती करायला बोलव शशिकला बोलय शशिकला बोलय सगळ्या पुढे बोलय जाप दी बापाची मान जपेल करू नका पुरो झाले परत तुमच्या मानेतच प्रश्न आयो मधी तुमच्या त्या माने माझ्या आयुष्याची वाट लागल्या तुमका सांगितले हवे की बघा तुमच्याकडे जो जायचा होतो पण पुढे माझ्या ऐकता माझं भाऊ असं पाया पडता बसलेलो आणि या घरात दोघं ते तुझे सुद्धा लावून दिले हवे त्यांना जायला हांव लग्नाच्या पहिल्या रात्री अशी कितें करतले की पहिल्या रात्री हे सगळे जण म्हाका भायर काडले म्हणून पहिल्या रात्रीचा हांवें भुताचें नाटक करपाक सुरू केलें कितलेही शुभ कथा आयज लावलेत तो फाल्यां लावलेत तो पूण ना ताणें म्हाका भायर काडपाचें सोडून उलट आतांच्या परिस्थितीत म्हाज्या वांगडा सात जन्म काडपाचें गजाली करपाक लागलो आनी बापायला जाय आशिल्लें तें तुवें जालेंच ना शशिकला तुका खरेंच नाका आसलो हांवें तुज्या खाजातले आनी मला कडेन मोग केलो शुभ माफ करा आता तुम्हीच माझे घरकार आणि हांव तुमची घरकार परत हे त्याला तुझ्या काय तिकडे खूप ठेवला आता खऱ्या अर्थात मोठ्या आमच्या भूत देवला
शेवट गोड असा अपनाय नका दादा तुझे सुनील माफ कर काकूने पुताचा संसार मोठा पैदा आहे आधी पण लढाई